न्हाचः धाइ थें छगू फिजिकल्ली झीसं हार्डवर्किङ मेहनत याये माःगु ला दयादत। व बाहेक नं छम्ह रेफ्री जुइत गुजाःगु कथंया संघर्ष यायेमाः, गुलि मेहनत यायेमाः, गुजाःगु गुजाःगु खँत वयाच्वनी छम्ह रेफ्री जीवनय्, छगू संघर्षया विषयलय् भचा कनादिसँ ले सर। थुके ला झी वयु ला यक्व दु का। थ्व रेफ्री धाःगु हे थ्यांकलेस जब का। निगू टिमं नं बांलाक याइ मखु। छगू टिम च्याःसां नं गुलें ब्वःबिया वनी जुल। च्याःसां झी थ्व धाःगु झीसं 100% बी फइ मखु का। झीसं ट्राई याइ खः, तर ट्राई नं गुलें गुलें छुटे जुइ चिज का। स्ट्रगल यक्व, स्ट्रगल याःसां नं झी लास्टय् छगू निगू टुटफुट ला जुइ जुइ चिज जुल का। अय् जुयाः जि स्ट्रगल चाहिँ यक्व याना। न्हापा जि थन झी ए डिभिजन गेमय् च्वना जि। अके नं यक्व जिगु पाखे चाहिँ कम हे का। मेगु पाखे चाहिँ झी स्ट्रगल नं यानागु दु, स्ट्रगल हिसाबं जि चाहिँ खुसी जुयाच्वनागु दु का। जि आः जि थथे थाहां वनाच्वनागु दु, जिगु पर्फर्मेन्स बांलाः चाहिँ जि खुसी जुयाच्वनागु दु का। यदि त्यात धाःसा खेलाडी वा चाहिँ व टिमया नां थाहां वइ, यदि सुं बुत धाःसा थ्व रेफ्री नं बुक धकाः वइत अब्जस छकः ब्यूपिं, अय्‌सां नं खुसी जुयाच्वनी। हजुर, अय्‌सां नं खुसी। छाय्‌धाःसा थ्व मेन खुसी जुइमाः झी इन्टरनेसनल जुल ला खुसी जुइ का। तर व स्वयां नं खुसी जुइ ला झी एएफसी इलाइट फाइनल वन ला खुसी जुइमाः। एएफसी इलाइट फाइनल धाइले थ्व चाहिँ इन्टरनेसनल गेम झीसं म्हितकीया निंतिं छुं झीसं गु प्रोसेस पार यायेमाःगु खः। हजुर, व छगू पार यायेमाः। झी व एएफसी ला झी इलाइट रेफ्री छगू जुइ फु ला चाहिँ झी आः पिने वनाः यक्व गेम म्हिते फइ का। झी व एएफसी अन्डर 16, 19, एसियन कप, 23 जम्मा अके झीत चाहिँ झी थःगु पर्फर्मेन्स बांलाः वल ला चाहिँ झीत अन सःता हइगु का। उके दुहां वनेया निंतिं गु कथंया प्रोसेस त न्ह्याकेमाः? आः पहिला झीत अन सःता हइ जुल। अले झी अन वनाः चाहिँ झी फिटनेस पास यायेमाल। अले झी क्लासय् नं बांलाक पर्फर्मेन्स बीमाल र झीत अन गेम म्हितके, अके गेमय् नं झी बांलाक पर्फर्मेन्स क्यन ला चाहिँ इन्स्ट्रक्टर खुसी यायेमाल का झीसं अन वनाः नं। झी पुरा पर्फर्मेन्स क्यनेमाल का। आः थन छेँय् मखु कि अन वनाः झी डिसिप्लिन नं च्वनेमाल, मेन माःगु डिसिप्लिन नं जुल। अन वनाः डिसिप्लिन मन्त ला चाहिँ झीत हानं डिसिप्लिन बांलात तर गेम, डिसिप्लिन मन्त, गेम यक्व बांलात धाःसां झीत अन सःती मखु का। छगू एक्सरसाइज वा छगू प्र्याक्टिसया विषयत कयाः छगू न्ह्यसः न्यने। जस्तै खेलाडीतय्‌सं छगू प्र्याक्टिस यायेमालाच्वनी। छगू बलयात गय् यानाः न्ह्यःने यंकेगु, स्किलफुल्ली गय् यानाः पास यायेगु, गय् यानाः चाहिँ गोल यायेगु धइपति थुजाःगु कथंया चाहिँ इमिसं प्र्याक्टिस त यानाः नि। रेफ्रीं नं थुजाःगु कथंया न्हिं न्हिं कथंया छगू एक्सरसाइज प्र्याक्टिस त यानाच्वनेमाः? यायेमाः त। छाय्‌धाःसा झीत फिटनेस पास यायेमाःगु हिसाबं चाहिँ झी ब्वाँय् वनाः झी ठ्याक्क झीगु टाइमिङ दइ का। झी ठ्याक्क टाइमिङ छगू दइ। व टाइमिङय् ब्वाँय् वनेगु र टाइमिङय् ब्वाँय् वनेगु ला झी व जुल, अले हानं झी गुलें गुलें फिल्ड नं वनेमाः का। फिल्डय् झी पोजिसन मिले यायेगु, गन बल गन वल ला झी गन वल ला ठीक जुइ, व नं जम्मा मिले यायेमाः झीसं। छगू निगू घटना ल्वःमनी मखुपति इन्सिडेन्ट छगू निगू न्यने। एज अ रेफ्री, छिसं गु गेम म्हितकादीबलय् छगू थःत प्रशंसा वःपति नं जुइफु, वा चाहिँ थ्व गेम चाहिँ थथे जुल का, जिगु पाखें थथे जुइ मखु, भचा अन थाय् लाक स्यन का धइपति। अय् छुं घटना त दु छिसं गेम म्हितकादीबलय्? यक्व मखु, खास जि थ्व झी मलेसिया वनेबलय् का, थ्व एएफसी डेभलपमेन्ट कोर्सय् वनेबलय् चाहिँ, सेकेन्ड डेभलपमेन्ट कोर्सय् वनेबलय् चाहिँ, उबलय् पहिला छगू झी प्र्याक्टिस म्याच, झीत प्र्याक्टिस म्याच छगू गेम बूबलय् चाहिँ, उबलय् भचा स्यन मला। अले उबलय् चाहिँ स्यंबलय् चाहिँ भचा नर्भस हे जुल का। नर्भस नं जुल, अले इन्स्ट्रक्टरं भचा ख्वाः खिम्सुंकाः झी याउँसे जुल, अले तर अले खुसी जू चाहिँ हानं लिपा वहे कोर्सय् चाहिँ हानं लिपा चान्स फुल छु द। लिपा चान्स फुल जिं 100% थःगु पर्फर्मेन्स बिया पुरा दकसिबय् खुसी याना का। अब व खुसी जू झी आः चाहिँ वर्ल्डय् टप इन्स्ट्रक्टर लाःम्ह का। इमित चाहिँ खुसी याना का जिं चाहिँ। जस्तै छिसं आः थ्व राष्ट्रिय लेभलया गु गेम त खः, अन म्हितकादी दु छिसं? न्हापा जि थ्व इन्टरनेसनल जुइ न्ह्यः हे जिपिं झी धनगढी छैटौँ ल पाँचौँ जुलय् अन वना म्हिता, अन वना झी म्हितका वया, थ्व झी नेसनल गेम म्हितका वया। अले झी थन गुलिं आः थ्व न्हापा माओवादी यावलि छु गेम महिलायु पुरुषयु गेम दु छु इमु नं, व नं थ्व राष्ट्रिय खः का, व नं म्हितका वया झी। अले जस्तै इन्टरनेसनल गेम्स त, साफ गेम्स त जुयाच्वनी, थुजाःगु कथंया कासा नं छिसं म्हितकादी नं? जि म्हितका नं। जि न्हापा नेसनल रेफ्री जुबलय् झी नेपालय् जुबलय् जि प्यंगू इन्टरनेसनल म्याच म्हितका बिन नं जिं। जम्मा साफ गेम अन्डर 15, अन्डर 19, अन्डर 16। जि सुरु यानागु हे थ्व रेफ्री दुहां सुरु यानागु हे अन्डर 15 म्हितका बी, 2011 सालय्। झीत थ्व नेपालय् जुबलय् थ्व रंगशाला जुबलय्। अन्डर 15 यो जुल। अले सिनियर त नं म्हितकादी दु साफ गेम? सिनियर ला मनि, सिनियर म्हितका झी थ्व फिफा इन्टरनेसनल जुइ मनि। न्हाचः छिसं धयादी थें किताबय् छगू रुल्स एन्ड रेगुलेसन्स त, लज धकाः दु, अनुशासन सम्बन्धी विभिन्न उकिया चाहिँ नियम कानुन त दु। न्ह्यागु नियम कानुन त जस्तै छम्ह खेलाडीं पालन यायेमाःगु पति मुख्य मुख्य दक्वं ला झीसं थन खँ ल्हाये सम्भव जुइ मखु। मुख्य मुख्य नियम कानुन त छम्ह खेलाडीं पालन यायेमाःगु छु छु दु थें छ? मुख्य पालन त झी आः अन हे का, फाउल फिल्ड जुइगु, झी अन वना प्लेयरत ल्वाइ जुल, व कन्ट्रोल यायेमाल। प्लेयरत व हे खने बल म्हितुसें अब झीथाय् नेपालय् बल म्हिती मखु, ल्वायेगु स्वयेगु ज्या, व झीसं यक्व कन्ट्रोल यायेमाः का। अके फोकस यायेमाः छ झीसं चाहिँ। प्लेयरत ला म्हिता म्हिता झी नं ब्वाँय् वना जुल, इमित कन्ट्रोल याना जुल, हालेगु जुल, म्हुतुलाइगु शब्द व नं कन्ट्रोल यायेमाः छ झीसं चाहिँ अन। झी नेपालीत व अले मेगु विदेशी जु खेलाडीतय् छगू कम्पेयर याना स्वइबलय् गय् च्वं अनुशासन, इमि नं अथे हे खः कि थ्व गेम म्हितु म्हितु इपिं नं अग्रेसिभ जुया वइगु, तं पिकना हइगु, अनुशासनयात चाहिँ तोडे याना हइगु, इपिं नं अथे जू कि कम्प्यारेटिभली झी नेपालय् च्वंपिं व विदेशीतय् खेलाडीतय्त कम्पेयर यायेमाल ला, गय् अनुभव याना छिसं? लगभग अन नं हे खः, विदेशीत नं हे खः। छाय्‌धाःसा झी डाउन जुयातले गेम टफ जुयावलि चाहिँ भचा अनुशासन हीन जुयाइ का गेमय्। त्याःसा ठीक जुल, हजुर, त्याःसा ठीक जुल, बूसा एग्रेसिभ जुया, म्हुतुला जुल, छुना जुल, व चाहिँ जुया वःगु चाहिँ। पिने हे जू दु। अय्‌सा झीसं चाहिँ व कन्ट्रोल यायेमाः का पुरा। इमित कन्ट्रोल धया चाहिँ झीसं कार्ड क्यना याउ। हजुर, व कार्ड क्यना जुल, झीसं कार्ड चाहिँ क्यना मखु, झीसं भचा तसकं धया नं जुल, इमित सम्झेना। अब व याना मजिल झीसं कार्ड क्यना यायेमाः का ला। उ किसिमं चाहिँ जुल। जम्मा छगू गेमय् रेफ्री चाहिँ ग्वःम्ह दइ? झी चार जना दइ। छु छु पोजिसनय् दइ? मेन ला फर्स्ट रेफ्री जुल, अले झी लाइनय् च्वनीपिं एसिस्टेन्ट रेफ्री दुई जना जुल, 1 र 2 जुल, अले फोर्थ अफिसियल छम्ह दइ का। छगू फाइनल गेम जुयाच्वनी, छि छम्ह रेफ्री कथं वनादिल, त्याइम्हेस्यां ला छगू मेडल काइ जुल, गोल्ड मेडल काइ जुल, बूम्हेस्यां नं छुं कप काइ जुल, तर रेफ्रीया धाः धाइला न छुं प्राइज दइ, न छुं दइ। अन थाय् लाक गय् फिल जुइ छित, छुं छम्ह चाहिँ त्याकीबलय्? म त्याकीबलय् जिमित ला छुं नं जिमि, छाय्‌धाःसा जिमि अन फिफा गेम म्हितय् वनागु ज्या, जिमित व प्राइजया मतलब दइ मखु। व जिमि गेम बांलाक सञ्चालन याना, व जुइ का। व बांलाक गेम सञ्चालन याना जिमि खुसी जुइ का। व प्राइज जिमित चाहिँ, व फर्स्ट ल्याप नं कप दु, जिमित कप मदु धया जिमित छुं हे अनुभव याये मरु का। थःगु आत्मसन्तुष्टि हे, हजुर, गेमय् मेन, गेमय् जुइमाल, गेम बांलाक सञ्चालन याना सिधय्‌का वयेमाल, व हे खः जिमिगु ला। नेपालय् स्वयाः धाःसा रेफ्री नेवाःत गुलि तक संख्या चाहिँ रेफ्रीत दु, गय् खः नेवाःतय् अवस्था? आः चाहिँ भचा न्यून जुयावन का, कम जुयावन। छाय्‌धाःसा न्हापा चाहिँ झी सिनियर दाइपिं दु, सिनियर दाइपिं टाइम पालय् चाहिँ झी थन यलय् च्वंपिं यक्व दु का। आः चाहिँ कम हे जुयावन का। नेवाःतय् उकी इन्भल्भमेन्ट चाहिँ कम जू, उकी सहभागिता कम जू कारण चाहिँ छाय् खः? थुके चाहिँ बांलाक स्कोप मरु जुया खः ला? छाय् थें च्वं छिगु विचार चाहिँ? जिगु विचार न्हापा चाहिँ स्कोप मरु या खः का। छाय्‌धाःसा आः झी न्हापा दक्वसिनं आखः ब्वना ब्वना पिहां वनागु याउ जुल। व हे हिसाबं आः चाहिँ भचा स्कोप दयागु दु, तर स्कोप दयासां झी प्यारेन्ट्सत माने मजू का। प्यारेन्ट्सत आखः ब्वंगु र तःधंगु मनू यायेगु सोचे यात छु। आः स्पोर्ट्सय् छ्वयेगु चाहिँ यक्व खने मदुनि का आःतक चाहिँ। जिं थुत जिमि काय्‌त म्ह्याय्‌त जिं स्पोर्ट्सय् यंका, जिं स्पोर्ट्सय् यायेगु धया आःतक चाहिँ मदुनि का। आः वया ला यक्व स्कुलय् दयावल थें च्वं स्पोर्ट्सत, गय् दया, आः चाहिँ स्कोप बांलाः वःगु दु स्पोर्ट्सया? आः चाहिँ भचा बांलाः वःगु दु, तर व हे खः, प्यारेन्ट्सतय् चाहिँ भचा सोचाइ चेन्ज यायेमाल का। आः झी आः चाहिँ यक्व बजेट दत, आः थु वर्ष यक्व बजेट दत, न्हापांनिसें यक्व थाहां वयाच्वंगु दु। आः स्पोर्ट्सय् नं यक्व वयाच्वंगु दु, तर झीसं चाहिँ आः जिमित नं आः स्पोर्ट्सय् छ्वयेमाल छेँ यायेमाल का, प्यारेन्ट्सतय्‌सं नं। आखः जक ब्वंगु मखु, जिमिसं आखः नं ब्वंकाः स्पोर्ट्सय् नं इमित हयाः नां कमय् यायेगु हिसाबं यायेमाल का चाहिँ। स्पोर्ट्सया निंतिं, गेम म्हितकेया निंतिं छिसं आः देश विदेश विभिन्न थासय् चाःहिलादी धुंकल जुइ, गन गन चाःहिलादी धुन? जि गेम स्वयाः नं जि लगभग झी साफ गेम जु जम्मा नेपालय् जुल, नेपालय् जक लात। अले जि ट्रेनिङ यायेत चाहिँ जि पहिला इरान वना, अनं लिपा मलेसिया, मालदिभ्स। चाहिँ ट्रेनिङ सेसन। हजुर, ट्रेनिङ सेसन वना छिसं। विश्वकप थ्व वयेत्यंगु जुल। छु टिमयात चाहिँ छिसं सपोर्ट यानादी? अवश्य नं छम्ह रेफ्री जू कथं आखय्‌त ला सकलें टिमया गेम ला छिसं स्वया हे दी। हजुर। तर सां नं थ्व टिम छगू चाहिँ बांलाः, थ्व टिमयात चाहिँ जिं सपोर्ट याये, छाय्‌धाःसा थुया थ्व स्किल बांलाः टाइपया अय् छुं दु, छु टिमयात सपोर्ट यानादी? टिम स्वयाः नं जिमि रेफ्री जुया चाहिँ यक्व टिमत सपोर्ट चाहिँ मयाना जिं। न्हापांनिसें नं अर्जेन्टिना छगू खः, अर्जेन्टिना सपोर्ट याः, तर वइस्यां नं अप्वः चाहिँ रेफ्री भूमिका स्वयेगु का, अन चाहिँ। मेन फोकस चाहिँ उकी। हजुर, मेन फोकस चाहिँ जिगु उकी वनी का। छाय्‌धाःसा इन्टरनेसनल जुया, इमिगु पट्टि सिनियरतय्‌गु नं घटना म्हितकल, झीसं व स्वया वनेमाःगु। झीसं अले लिपा गेम जुइबलय् चाहिँ उकी इम्प्लिमेन्ट याना वनेत, अफिक्त। छम्ह रेफ्रीं नं फुटबल म्हिते सय्‌केमाः कि म्वाः? फुटबल म्हिते सय्‌केमाः। झी मेन माःगु हे रेफ्री जुल झी कन्ट्रोल यायेमाल का। व प्लेयरत घना कन्ट्रोल याये फु, व चाहिँ इम्पोर्टेन्ट का व चाहिँ। झी यदि प्लेयरत कन्ट्रोल याये मफुला चाहिँ झीगु गेम स्यानावनी का। अले हरेक रेफ्री फुटबल म्हिते सय्‌केमाः धइगु चाहिँ मरु, मरु। मरु। मेन माःगु हे झी व रेफ्रीत प्लेयरत घना कन्ट्रोल यायेगु। झीसं घना कन्ट्रोल याये फइ, व चाहिँ मेन इम्पोर्टेन्ट का व चाहिँ। धाइले छगू वचनया कथं जुल ला, छगू इमित चाहिँ ब्वःबिया जुल ला, अनुशासन कायम याना जुल ला, कडा जुया जुल ला, गेना जुल ला, छगू खेलाडीतय्‌त कन्ट्रोलय् तयाः कासायात चाहिँ सुथां लाक न्ह्याकेगु। हजुर। मुख्य उद्देश्य थ्व हे ज्वनाः चाहिँ रेफ्री मैदानय् वनी जुल। हजुर। व जुया ला झीसं न्हिला जुल ला, अब यक्व ला ब्वःबी मखु, झीसं मेन चाहिँ न्हिला याना याइ का। छगू न्हिल नं माः। न्हिल नं माः। झीसं आः वना झी ख्वाः ठुसु तया वना जक इना या जुइ मखु का। प्लेयरत नं झीसं न्हिला खनला यायेमाः, बांलाक यायेमाः का। आः झी ख्वाः ठुसु तया वना जक जुइ मखु का। प्लेयर नं भचा रेफ्री स्वया वनी छु। रेफ्री गन म्हितकी, व ज्या नं प्लेयर चाहिँ यक्व अनुशासनय् च्वनी का याना वना चाहिँ। दकलय् अन्तिमय् स्वयाच्वनादीपिनि लागि थुगु स्पोर्ट्स इन्भल्भ जुयाच्वंपिं यंगस्टरत नं दयाच्वनी, युवात नं दयाच्वनी, विश्वकप नं वयेत्यंगु जुल। स्वयाच्वनादीपिनि लागि अन्तिमय् छगू छिगु पाखें खेलयात कयाः, फुटबलयात कयाः, छगू झीगु जीवनय् फुटबल वा छगू स्पोर्टया महत्वयात कयाः अन्तिमय् छु धायेगु दु स्वयाच्वनादीपिनि लागि? झी थ्व स्पोर्ट्स धाःगु ला झन माःगु चिज हे जुल। इम्पोर्टेन्ट झन आः थ्व फुटबल धाःगु ला झी तःधंगु हे गेम जुयाच्वंगु दु ज्या। यक्व, झी इमित जक मखु कि जिं धायेगु ला प्यारेन्ट्सतय्त नं धायेगु का। झी मस्तय्त नं म्हितकी छ्व, टाइम टाइमय् म्हितकी छ्वयेमाः। झी स्पोर्ट्स धाःगु यक्व हे माःगु चिज का, झी शरीरत नं माःगु चिज जुल। र आः चाहिँ झीसं थुकिं यानाः नं झी तःधिपिं मनू जुइ नं यक्व फयेगु ज्या। पिने वनाः जक मखु कि थन च्वनाः नं झी देशय् च्वनाः नं यक्व म्हिता, गेम म्हिता नां कमायेगु स्वयेमाल। र टाइम टाइमय् झी म्हिता जुल ला, छु याना जुल, व यायेमाल। खँल्हाबल्हा यानादिल, यक्व यक्व सुभाय्। ज्वजलपा। हजुर, नेपाल मण्डल टेलिभिजनय् ज्याझ्वः जिगु पलाः स्वयाच्वनादीगु दु। अले ज्याझ्वः जिगु पलाःस थौं खँल्हाबल्हा यानागु जुल फुटबल कासाया निंतिं इन्टरनेसनल रेफ्री कविन व्यञ्जनकार सरलिसे खँल्हाबल्हा यानागु जुल। हजुर, अवश्य नं विश्वकप फुटबल वयेत्यंगु दु। अले थुकिया जिं न्हाचः नं धयाथें छगू माहौल थौंकन्हय् न्ह्याथाय् नं झीसं खनाच्वना। अले आः थ्व फुटबल कासा गुलि नं सञ्चालन झीथाय् नं जुयाच्वंगु दु, झीथाय् नं विभिन्न कथंया क्लबत दु, सञ्चालन जुयाच्वंगु दु। अले उगु कासायात छगू सुथां लाक्क छगू अनुशासनपूर्वक न्ह्यःने न्ह्याकेया निंतिं छगू निर्णायकया वा छम्ह रेफ्रीया तःधंगु भूमिका जुइ। हजुर, वय्कः रेफ्री लिसे थौं खँल्हाबल्हा यानागु जुल। विशेष यानाः छगू कासायात न्ह्याकेया निंतिं छगू रेफ्रीयाके दयेमाःगु गुण वय्कलं धयादी थें, छगू प्लेयरयात कन्ट्रोल यायेमाःगु, इमित छगू कन्भिन्स यायेमाःगु पावर, छगू न्हिला जिल्ला गु किसिमं जुइ छगू, इमित चाहिँ बांलाक थःगु कन्ट्रोलय् तयाः कासायात न्ह्यःने यंकेगु थ्व गुण छम्ह रेफ्रीयाके दयेमाःगु खः। हजुर, वय्कःलिसे खँल्हाबल्हा याना, अले वय्कःयात ज्यापु समाज यलपाखें नं थीथी कथंया सम्मान यानादीगु दु। थ्व हे कासा अन्तर्गत विशेष यानाः थुजाःगु कथंया गु क्षेत्र खः, थुकी झीसं नेवाःत यक्व हे कम खनाच्वना। छगू कासाया क्षेत्रय् नं धाये, छगू रेफ्रीया क्षेत्रय् ला अझ ला झन नेवाःतय् ला यक्व हे झीसं कम खनाच्वना। वय्कः कविनजी, वय्कःपिन्सं हे खः छगू नेवाःतय्गु गु म्हसीका थुजाःगु कथंया क्षेत्रय् नं वय्कःपिन्सं यंकाच्वनादीगु दु। उकिं वय्कःपिन्त थ्व छगू सम्मान ज्यापु समाजपाखें, झी नेपाल मण्डलयापाखें नं वय्कःपिन्त सम्मान याना हे च्वना। अले विश्वकप फुटबल नं वयेत्यंगु दु, छिसं नं न्ह्याइपुसंक स्वयादिसँ, परिवार च्वनाः स्वयादिसँ। अले थ्व गु कासा खः, थ्व मात्र न्ह्याइपुकेया निंतिं, छुं कथंया दां बाजी तयाः दां बुकेया निंतिं, त्याकेया निंतिं, थुजाःगु कथंया स्वयाः नं छगू खेलया महत्व झीगु जीवनय् यक्व हे दु। छगू फिजिकल्ली झी फिट जुइया निंतिं, स्वस्थ जुइया निंतिं थ्व खेलया यक्व हे आवश्यकता दु। उकिं खेलया महत्वयात थुइकाः छिसं नं म्हितादिसँ, अले स्वस्थ जुयाच्वनादिसँ, थः परिवारपिन्त नं कासास इन्भल्भ यानाः इमित नं स्वस्थ यानादिसँ। थुलि धाःसा दकलय् अन्तिमय् क्यामेरा पर्सन सन्नीत सुभाय् ब्यूसे जि अनुप शाक्यं उजं फ्वनाच्वना। मेगु वालय् छितः नापलात वयेगु जुइ। थौंयात बाय्। सुभाय्।